أجيب دعوة الداعي إذا دعاني فليستجيبوا لي وليؤمنوا بي لعلهم يرشدون. سبحان الله. أحل لكم ليلة الصيام الرفث إلى نسائكم هن لباس لكم وأنتم أحل لكم ليلة الصيام الرفث إلى نسائكم هن لباس لكم وأنتم لباس لهن. علم الله أنكم كنتم تختانون أنفسكم فتاب عليكم وعفى عنكم فلا نباشروهن وابتغوا ما كتب الله لكم وكلوا واشربوا حتى يتبين لكم وكلوا واشربوا حتى يتبين لكم الخيط الأبيض من الخيط الأسود من الفجر. سبحان الله. ثم أتموا الصيام إلى الليل ولا تباشروهن وأنتم عاكفون في المساجد تلك حدود الله فلا تقربوها كذلك يبين الله آياته للناس لعلهم يتقون. سبحان الله. ولا تأكلوا أموالكم بينكم بالباطل وتدلوا بها إلى الحكام لتأكلوا فريقا من أموال الناس بالإثم لتأكلوا فريقا من أموال الناس بالإثم وأنتم تعلمون.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अंज़लनाहु फी लैलतिल क़द्रि वमा अदराका मा लैलतुल क़द्र। सुभानअल्लाह। लैलतुल क़द्रि ख़ैरुम मिन अल्फ़ि शहर। तनज़्ज़लुल मलाइकतु वर्रूहु फ़ीहा बिइज़्नि रब्बिहिम मिन कुल्लि अम्र। सलामुन हिय हत्ता मत्लइल फज्र। सदक़ल्लाहुल अज़ीम। अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह ताला जे फज़ल करम सां हिन मदरसे जो सालाना मुनाक़िद थींदड़ शबीनो पंहिंजे इख़्तिताम ते पहुतो ऐं हिन खां अॻु चंद साल पहिरियां जॾहिं इब्तिदामी ही मदरसो खुलियो त असां हिन मदरसे जे अंदरि शाबान जी 13 ऐं 14 ऐं 15 इहे 3 ॾींहं शबीनो मुनाक़िद कंदा हुआसीं ऐं इहो हमेशह थींदड़ हुयो। लेकिन किन वजूहात जे करे पोइ वरी इहो शबीनो असांखे मुलतवी करणो पियो, गर्मियुनि जी शिदत जे करे पोइ असां इहो वरी न करे सघियासीं ऐं वरी इहो चंद साल इहो प्रोग्राम जेको आहे सो न थींदो रहियो ऐं कुझु हुन में वरी मुंहिंजी सुस्ती थी पई ऐं कुझु गर्मियुनि जे करे बि ऐं जॻह बि असांजी निहायत तंग आहे, जॻह जी क़िलत जे करे बि इहो शबीनो नामुमकिन हुयो ऐं गर्मियुनि जी शिदत जे करे बि। लेकिन अल्हम्दुलिल्लाह वरी चंद सालनि खां वठी असांजे मौलाना मुजीबुर रहमान साहिब जन हीउ शबीनो मुनक़िद करायो ऐं बग़ैर मूंखे इतलाह ॾियण जे ई हुन इहो शबीनो पंहिंजो कराईंदो रहियो ऐं मुजीबुर रहमान साहिब जे हिन कारकर्दगीअ ते मूंखे निहायत ई ख़ुशी आहे जो हुन साबिक़ा सिलसिले खे जारी रखियो ऐं मूंखे निहायत ई ख़ुशी आहे जो हुन पंहिंजो जज़्बात जो मुज़ाहिरो कयो ऐं अल्हम्दुलिल्लाह हीअ रौनक असांजे मदरसे में रमज़ान शरीफ़ जे अंदरि जारी रहे थी ऐं जेके हज़रात मुआविनीन आहिनि ऐं जेके हिन शबीने जे अंदरि तावन कनि था या हिन शबीन खे ॿुधण लाइ अचनि था, मां निहायत ई उन्हनि जो थोराइतो आहियां ऐं उन्हनि जो असां निहायत ई शुक्रगुज़ार आहियूं जो असांजे तव्हां मदरसे खे रौनक बख़्शियो था ऐं क़ुर मजीद ॿुधण अचो था पिया ऐं तव्हांजे खे मां दिली मुबारकबाद पेश थो करियां जो कंहिं मक़सद लाइ तव्हां नथा अचो, सिर्फ़ु तव्हांजो मक़सदु इहो आहे त अलाह जो क़ुर ॿुधो, इहो ई तव्हांजो मक़सदु आहे ऐं तव्हांखे निहायत ई इंशाअल्लाह अज़ीज़ तव्हां अजर आज़ीम खां ख़ाली न वेंदो, तव्हांखे अल्लाह ताला ज़रूरु हिन अजर जो मुस्तहिक़ बणाईंदो। ऐं मूंखे मुजीबुर रहमान साहिब जे बि हिन सिलसिले ते ॾाढी ख़ुशी आहे जो अल्हम्दुलिल्लाह हीउ सिलसिलो जारी रखी ऐं पंहिंजो मूंखे ख़ुशी थी थिए ऐं उहो हिन पंहिंजो वरी मुजीबुर रहमान साहिब हाणे हली वियो आहे, हिन वटि कोन्हे असां वटि, वरी जेके तलबा आहिनि वीचारा ऐं उस्ताद मदरसे जा उन्हनि हीउ प्रोग्राम ठाहियो आहे ऐं निहायत ई बहितरीन अंदाज़ जे अंदरि प्रोग्राम थी रहियो